संगवारी हो, छत्तीसगढ़ के एक ऐसे किसान जेकर बारे म भी चर्चा बहुत जोरों शोरों से चलत हे, ओखर ऊपर म एक बायोपिक फिल्म बनने वाला हे। ओखर पहली आप मन ला बताना चाहत हूँ कि वो छत्तीसगढ़ के पहली ऐसे किसान हे जेन हा हेलीकॉप्टर खरीदत हे। त आप मन ला पता चलिच गिस होही संगवारी हो कि मैं काखर बात करत हूँ। संगवारी हो, मैं बात करत हूँ डॉक्टर राजा राम त्रिपाठी जी के। चूंकि ये बस्तर के हे, बस्तर के कोंडागांव रहवासी हरय, अउ ये हा खेती करथे सफेद मूसली अउ काला मिर्च के। और अगर बात करी एखर खेती बाड़ी के, तो खेती बाड़ी तकरीबन 1000 एकड़ एखर पास में हे, जेखर वजह से ये चर्चा के विषय बने हे। एखर सेती अउ चर्चा के विषय बने हे कि यह एक ठन हेलीकॉप्टर खरीदत हे, जेखर कीमत तकरीबन 7 करोड़ के यह हेलीकॉप्टर के ऑर्डर दे चुके हे और ये ह 1.5 से 2 साल के बाद ओला उपयोग म ले सकत हे। अभी ओला ऑर्डर दे हे, बनत हवय। और वो हेलीकॉप्टर के मॉडल के कुछ नाम अगर जानना चाहबो तो R44 model नाम हे एखर, और चार सीटर ये और खेती बाड़ी म उपयोग लाए जाही एला। सालाना अगर ओखर इनकम अगर कहा जाए, टर्नओवर के बात करे जाए तो ये 25 करोड़ रुपए के टर्नओवर करथे। और एक जो हर्बल समूह बने हुए हे, ओखर सीईओ हवय, माँ दंतेश्वरी हर्बल समूह हे, ओखर सीईओ हे। और ये 400 आदिवासी परिवार ला अपन खेती बाड़ी के जो काम म हे, वहाँ रोजगार देथे। और आसपास के जतका रहवासी हे, उमन हा एखर खेती बाड़ी म काम करथे, अपन रोजगार चलाथे। 400 आदिवासी परिवार हे और एमा काम करने वाला तकरीबन 6 से 7 हजार मनखे हे, जेन मन हा खेती बाड़ी म एखर काम करथे और अपन जीवन यापन करथे। तो राजा राम त्रिपाठी जी के ऊपर म एक फिल्म बनने वाला हे बहुत जल्दी और एखर तैयारी चलत हे। और राजा राम त्रिपाठी जी के बारे म अगर अउ कुछ हमन जानना कुछ थोड़ा बहुत चाहबो तो अंतर्राष्ट्रीय कृषक समाज कल्याण सम्मान से भी नवाजे जा चुके हे एला, डॉक्टर राजा राम त्रिपाठी जी ला। और अपन खेती बाड़ी के काम से, जो खेती बाड़ी किसानी के काम से अंतर्राष्ट्रीय प्रेरणा के स्रोत बने हुए हे राजा राम त्रिपाठी जी। एक अलग ही पहचान बनाए हे, एक अलग ही ओखर रुतबा हे काम के। और ऐसन महान व्यक्ति के ऊपर म एक फिल्म बनत, तो ओखर तैयारी जोरों शोरों से हे। और अपन किसानी के प्रति अतका लगन, मेहनत और आसपास के मनखे मन ला रोजगार देवत हे, तो कहीं ना कहीं ये समाज बर बहुत अच्छा बायोपिक फिल्म साबित होही, उत्साहवर्धन बर। साथे साथ अगर कहा जाए तो प्रेरणा स्रोत के लिए ये फिल्म बनही तो बहुत ही अच्छा रही पूरा समाज के लिए। और खेती किसानी ला लेके बहुत कम फिल्म बनथे और खास बात अउ हे कि एक किसान अतका संपन्न हे, तो कैसे होइस ओखर संपन्नता के कहानी, वो जर्नी पूरा ये बायोपिक फिल्म में बनही। और डॉक्टर राजा राम त्रिपाठी जी बहुत ही सरल और मिलनसार व्यक्तित्व के धनी हे। डॉक्टर राजा राम त्रिपाठी जी के एक अउ खास बात आप मन ला बताना चाहत हूँ कि ये चार बार सर्वश्रेष्ठ किसान पुरस्कार से सम्मानित हे, तो कहीं ना कहीं एखर काम ला एखर सम्मानित करे गे हे बहुत अच्छा काम के लिए। और संगवारी हो, ये जो 7 करोड़ के हेलीकॉप्टर हे, वोला कहाँ से खरीदे गे हे? हॉलैंड म बुक करे गे हे। हॉलैंड के रॉबिन्सन कंपनी हा एला डील करे हे और एखर मॉडल हे R44 model हे। 7 करोड़ म ये बन के तैयार होही और हॉलैंड के रॉबिन्सन कंपनी ह एला पूरा बना के तैयार करके तकरीबन 1.5 से 2 साल म येला लेके आही हमर छत्तीसगढ़ म। संगवारी हो, राजा राम त्रिपाठी जी के जो बायोपिक फिल्म हे, लेखक दिलीप कौशिक, राजीव मिश्रा कृत राजा भैया, the farmer king, Hindustan की शान, और हिंदी, भोजपुरी, छत्तीसगढ़ी तीन भाषा में ये फिल्म बनही। और एखर जो टाइटल हे, ओखर विमोचन हो चुके हे। स्वयं राजा राम त्रिपाठी जी और ओखर अर्धांगिनी एवं माँ दंतेश्वरी हर्बल समूह के द्वारा करे गिस हवय 16 तारीख के। और मुख्य नायक एखर जो है, जेन किरदार निभाही, राजा राम जी के किरदार ला जो निभाही, वो ह नायक करण सिंह जी हे। नायक करण सिंह जी, जो कि वो भी ओकरे आसपास रहवैया हरय और पांच-सात अलग-अलग भाषा म वो ह एल्बम सॉन्ग कर चुके हे और पेशे से कलाकार हे। तो दमदार अभिनय करने वाला एक कलाकार, एक दमदार किसान, एक दमदार इंसान के भूमिका में ओखर बायोपिक फिल्म में काम करही। त संगवारी हो, अतेक बड़े शख्सियत के ऊपर में अतका सुग्घर फिल्म बनत हे, बायोपिक फिल्म, जेकर नाम हे राजा भैया, the farmer king, Hindustan की शान। कौन से प्रोडक्शन हाउस में बन के आवत हे, एला भी तो जानना जरूरी हे। तो आप ला बताना चाहत हूँ कि ये महाकाल फिल्म्स, चूंकि प्रदीप विश्वकर्मा जी के ये प्रोडक्शन हाउस हे, अउ श्री राम फिल्म, ये ह रामनाथ साहू जी के हरय। तो ये दोनों प्रोडक्शन हाउस मिल के आप तक अतका सुग्घर फिल्म ला लेके आवत हे, त एखरे बर संगवारी हो, हमर चैनल ला सबसे पहली तो आप मन सब्सक्राइब कर लो, वीडियो ला लाइक कर दो और ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।